कुँड़ुख़ टूड़ू बचऊ रई ना अरा कुँड़ुख़ लूरगरियरिन होरमारिन एंग्है तरती लगे जय धर्मे। एन ई वीडियो नू ओन्दरका रअदन कुँड़ुख़ कत्थाइन, यानी कि कुँड़ुख़ भाषा नू कुँड़ुख़ व्याकरण एन्दरा एन्दरा बरई। कुँड़ुख़ व्याकरण एकअम भी एग्जाम नू निकला, कंपटीशन नू भी मिनी, अरा लूरकुड़िया कॉलेज गुट्ठी नू हूँ बिड़ना गुट्ठी चिआ कालो होले इबड़ा ती मेन्ता बरई कि तोड़ एन्दरन बअनर, ईद एवंदा किसिम गही मनी, इदे गही बक्सोर टूड़ा। ते एन्नेम इबड़ा हुरमी पत्त नू जोक जोक मेन्ता बरई। खास करके एम.ए. पार्ट 2 नू तो इबड़ा बरई दिम बरई। ई तो कंफर्म रई कि इबड़ा मेन्ता बरओ दिम बरओ। इबड़ा ती मेन्ता बरई सेकंड सेमेस्टर आबोर गे, एम.ए. सेकंड सेमेस्टर आबोर गे। ईद नम्है किय्या तिम बचना रआ काली, बी.ए. तिम। ते एन इय्या बआ बिद्दका रअदन का कंपटीशन तैयारी नन्दर आबड़र गे भी। अरा एम.ए. नना हेलरकदर, बी.ए. नना हेलरकदर आबड़र गे होरमर गे इबड़ा मेन्ता बरओ। कंपटीशन आबोर गे तो तोड़ एवंदा किसिम गही मनी एन्ने गुट्ठी बरओ। लेकिन मुदा कॉलेज आबोर गे और लूरकुड़िया आबोर लगे तो इदी गही बक्सोर टूड़ना बरओ, यानी कि परिभाषा, प्रकार, इबड़ा हुरमी तोड़ टूड़ा गे बरओ। ते एन इय्या ओरे ती तेंगना की ओरे ननोन एन हूँ। तोड़ एन्दरन बअनर, अदी गही एवंदा पाड़ा मनी, अदी गही बक्सोर, इबड़ा हुरमी गही चिहुट ननोन। अदिन ती मुन्द एन तेंगदन का एंग्है नामे जगदीश उराँव रई, एन राँची यूनिवर्सिटी राँची कुँड़ुख़ डिपार्टमेंट ती एम.ए. नंजका रअदन होले। और एन निमन इदिन बआ बेद्दन का ई चैनल अक्कुन एन ओरे नना लगदन तो जितकम पढ़ू लिखू आलर रअदर होरमर ई चैनल सब्सक्राइब ननके, लाइक ननके, अरा शेयर हूँ ननके। एन्देरगे का नीम अगर एंगन सहारा चिओर होले एंगा दव लग्गो। एंगा हूँ जिया नू दव लग्गो, लाइक ननोर, सब्सक्राइब ननोर होले एंगा हूँ जिया नू दव लग्गो होले एन हूँ एन्ने वीडियो सजनुम रओन। और एन इन्दा बओन का इदिन सब्सक्राइब नना, सब्सक्राइब नंजका ती एन्ने मनो का एन एकअम भी वीडियो एकअम लहूँ सजओन। सबसे पहले मैसेज कोरओ कालो मोबाइल नू, जैसे यूट्यूब खोलोर अन्नेम। तेंगा बअना रओ का सब्सक्राइब ननके, शेयर ननके, शेयर ननोर होले ने बलनर ई चैनल ने बल्लोर आबड़र ख़ोख़ोर। एन्देरगे का अक्कुन ई चैनल एंग्है पुना पुना रई। होरमर निमन इदिन बओन कि इबड़ा हुरमिन एन ओरे ती तेंगना ही परिभाषा से लेके प्रकार हुरमिन तेंगोन। एंग्है तरती एवंदा बना ओंगो। एंग्है ती जोक गलती मनो होले एंगन लाइक कमेंट हूँ ननके, दव लग्गो अन्नु हूँ कमेंट ननके, मल दव लग्गो अन्नु हूँ कमेंट ननके। एन्देरगे का एंगा अख़तारओ का एन एकसन गलती ननालदन, एकसन कोड़े ननालदन। तो एन इवंदम बअदन का ई वीडियो लाइक नना, सब्सक्राइब नना, और अगले बार ती जब वीडियो सजओन अदिन एरा, एन्देरगे का इबड़ा मेन्ता बरनुम रआ काली। कॉलेज आबोर गे हूँ, कंपटीशन आबोर गे हूँ। तो एन इवंदम बअर की एन होरमारिन धइन बअदन।